अगर आप भी चाहते हैं एशिया म्यूजिक का ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो कृपया लाल बटन को दबा के चैनल को सब्सक्राइब जरूर करें और बेल आइकन को दबाना ना भूलें। पूछता न सखी रोवत सिंहारबा, पूछता न सखी रोवत सिंहारबा, क्या कहीं न चलिया भतारबा। पूछता न सखी रोवत सिंहारबा, क्या कहीं न चलिया भतारबा। पूछता न सखी रोवत सिंहारबा, क्या कहीं न चलिया भतारबा। पूछता न सखी रोवत सिंहारबा, क्या कहीं न चलिया भतारबा। हम शादी बानी पछतात, सोनू के खत्म बाजार बा। पूछता न सखी रोवत सिंहारबा, क्या कहीं न चलिया भतारबा। पूछता न सखी रोवत सिंहारबा, क्या कहीं न चलिया भतारबा। घर ही में घुसल रहे बुधियावा ना, पेन्हेला चोली मोर पेन्हेला करम हमार बा। पूछता न सखी रोवत सिंहारबा, पूछता न सखी रोवत सिंहारबा, क्या कहीं न चलिया भतारबा। पूछता न सखी रोवत सिंहारबा, क्या कहीं न चलिया भतारबा। Recorded by Aradhya Recording Studio, Kaithawaliya। पूछता न सखी रोवत सिंहारबा, क्या कहीं न चलिया